साथियों, दिल्ली हमारे देश की राजधानी रही है लंबे समय से, और मुगल काल ने बहुत लंबे टाइम तक उरै राज करया। मुगल काल के, शाहजहाँ के काल की कुछ बातें करांगे यहाँ गांव जागसी के बुजुर्गों के साथ, क्योंकि सुनते आए हैं जो बातें हुई हैं, तो शाहजहाँ काल की एक बड़ी इंटरेस्टिंग बात है, तो जो यहाँ के बुजुर्ग बतावेंगे। सर नमस्कार, क्या कुछ नमस्कार। घटना है जो आप लोग सुनते आए हैं शाहजहाँ के काल भाई, ये हमने तो ऐसे सुनी है, अक शाहजहाँ बादशाह दिल्ली में राज करे था जब, तो उसका सेनापति अमर सिंह राठौड़ था। और उसका अपनी औरत का गोणा कराण गया था, वो हफ्ते की छुट्टी ले गया था। हफ्ते की छुट्टी ले गया था, तो भाई हफ्ता और नहीं आया वो। ससुराल में था। आ तो लिया अपने घर, तो फिर दरबार में नहीं गया। तो इसका साला था सलावत खां, शाहजहाँ बादशाह का, उन्होंने बोला, "महाराज, राज तो हिंदू का है।" बोला, "भाई, हिंदू का क्यूकर, राज तो म्हारा है।" अक बोला, "वो 7 दिन लेट हो लिया।" बोला, "कोई बात नहीं भाई, नया नया ब्याह होया, बहू द्वारी है, कोई बात नहीं, रहा रहेगा।" बोला, "ना।" तो बोला, "फिर क्या करा?" बोला, "रोज का 1 लाख दंड उसके, 7 लाख 7 दिन का।" दे दे। हाँ, और भूंडी आच्छी कह दी। उसका भतीजा राम सिंह दरबार में सुणा था अमर सिंह का। उसने जाके घरां बताई, तो वो तो रजपूत था भी, जो बात बताई, वो खा गया बेटी, जो बोला, "तू मर के अपना साला सिर क्यों नहीं काट लिया तने का? सुन, कह गया म्हारी बुराई तू, तू म्हारा बीज नहीं है।" वो उसकी बहू ने बोली, "छोरा के सिर पे क्यों चढ़ रहा?" बोला, "तू इसा मर्दाना तू कर दे ना।" बोला, "ले मैं इब जा।" बोला, "इब तो रात हो रही है, तड़के देख लिए।" ये बहुत अगले दिन सुबह दरबार में गया तो उसकी तो वही बात, वो उठा दिया भी मुकदमा। अक बोले, "वो 7 लाख जुर्माना तेरे पे।" अमर सिंह बोले, "अक भाई, तू आ जा, तन्ने दूंगा 7 लाख।" उड़ै दरबार में उसका सिर काट दिया अमर सिंह ने, और उड़ै तो चढ़दे घोड़ा पे भाज लिया। या बात तो दिल्ली तै जोड़ रखी नहीं, वो आगरा किला में आज भी, हकीकत में आगरा किला में बनी है बात। आगरा किला में आज भी अमर सिंह खिड़की है, मेरा देख्या उड़ै जड़ै के घोड़ा कुदाया ना दीवार पर तै। सारे फाटक बंद हो गए, तो ये घोड़ा चढ़ के भाज्या, तो इसने उड़ै ऊपर तै दीवार पर तै खाई थी, उस पर का घोड़ा कुदा दिया। यू भाज गया, दरबार में नहीं गया, ना गया तो फिर इसका साला था अर्जुन, अमर सिंह का, वो भोका सिखा के साला इस तै जलया करता, अक चल तेरा बादशाह के लिए समझौता करा दूंगा। अक बोला, "भाई, मैं स्यामी तो जाऊँ नहीं उसके दरबार में, जाऊँगा, न्यू कहेंगे, अमर सिंह, हम तो साला सिर झुका के कोन बड़ा।" अक बोला, "तन्ने बादशाह के पाछे काढ दूंगा।" वो खिड़की थी कोई नहीं, क्यों हर दी बादशाह का आने का रास्ता। उड़ै काढ़, बोले, "वाड़ै भी मन्ने झुक के बड़ना पड़ेगा, राजपूत था, बांगा हो गया।" बोले, "न्यू कर, पहले पां काढ़ ले, न्यू हो के बड़ जिया।" वो न्यू हुआ पाछे, वह कटार मार दी उसके, वो साले ने, अर्जुन ने। मार दी तो बोला, "भाई, ये तो तन्ने गलत करया बेटीचोद, तन्ने फिर न्यू कर, या निशानी ले जा ले, अपनी बेबे ने दे दिए।" वह कटार कटूर लेने खातिर आया तो मारा था, वो उसकी नाक कट गई। बोले, "यू ठीक हो गया, तन्ने इब साले तू मुंह दिखाने का नहीं रहेगा किसी ने।" तो अमर सिंह उड़ै मर गया। तो फिर शाहजहाँ बादशाह ने न्यू कह दिया, "भाई, इसकी डेड बॉडी ले जाओ, आड़ै तै कौन ले जाएगा?" वो सती होने की मारी बैठी। तो न्यू ने यो जसमत काबुल कंधार में इन्ने का मारा जा रहा, उड़ै चिट्ठी जावै अर यो दाब ले जसमत। अक भाई आड़ै आ रहे, हम तो उसके वफादार हाँ। वह चिट्ठी लिकड़ गई तो इसका भतीजा था गुलाब सिंह, उसने देख लिया एक दिन, वह पढ़ी, बोले, "तू, हम उस गाड़े के मारे मरण लाग रहे आड़ै, म्हारा उड़ै, म्हारा वो म्हारा काका मरया पड़्या उड़ै, वह म्हारी काकी सती होने बाबत बैठी।" तो यू फिर कोरा भारी था, इससे की शक्ल का, उसने बैठा कर ये चाल दिए चार पांच, फौज तो उड़ै छोड़ दी। गुलाब सिंह और यू दो तीन, एक और ला ले गेल। और न्यून तो खैर उसकी डेड बॉडी तो ले गए थे, राम सिंह ले गए थे, राम सिंह था एक, यू था इसका नबी रसूल था, आड़ै कैथल का था एक पठान, उसका नाम के था, हाँ, और ले गए थे। तो यहाँ आड़ै दादरी न दिन छिप गया। जब ये घोड़ियां पे थे तो माल ले रहे गेल्यां अपना, मोहर रुपया की वो गिर रहे गुण। उड़ै जाके पूछे, "बट ठहरने का ठिकाना बताओ हम लोग।" ये हांसी कर दी किसी ने, झाड़ू गरीब। अक बोला, "जी, झाड़ू का नंबर एक सामान मिलेगा।" बढ़िया आदमी ने कहा। सही बोला, झाड़ू पटेल। खत्म हो गया आप। हाँ। झाड़ू पटेल के कह लो किसान। ये गए पूछदे पूछदे झाड़ू का घेर तो पूरा बड्डा पड़्या, समाणा। अर बेटे तो धूल उठे की थी, दो एक कमरे वो बन रहे चौबट्टे पस लगाने, अर टूटी खाट पड़ी दो तीन, अर उड़ै जाके घोड़े बांध दिए भी ना तो अपने। बांध दिए तो वह झाड़ू की बहू ने बोले कि बोले, "झाड़ू कहाँ है?" अक बोले, "ये तो पाला काटने जा रहा खेत में।" बोले, "लिया बुला के।" ये झाड़ू की बहू तो भाजी भी फीडे लीतर रेत जा से रेत होया करता नहीं, ज्यादा सिर पर गाओ रेत बालू। और झाड़ू पाला लिया आवे। गरीब आदमी ने दिक्कत हो आगरा का, अपना आदमी घर का तांदा देख जा रहा, उन्हें सोचा रहा कि रखी हो गया। हाँ, डरिया करे। डरिया करे हो। अनहोनी हुई है कुछ, बात हाँ। तो वह भाजी आओ ने उनका झाड़ू ने खेस करके डंग ठाई, बोले, "के बात होगी?" बोले, "बात के तीन आदमी आ रहे हैं और मन्ने तो सरकारी आदमी लागे हूँ, क्यां की बाबत इसा के खोट हो गया म्हारा? बोला, कोई बात नहीं। जाके वो राम राम करी, बोला जी सुनाओ। अक बोला, वो डटांगे। बोला जी डटो भी, जिसा म्हारा ब्योंत सै इसा करांगे। हाँ। इब खाट खूट बिछा दी, वो टूटिया पर जा पड़्या अपणा, तो वहाँ से कर रखी थी। बेरा नहीं पट गया था। बेरा तो पट गया कि हाँसी कर ली। वो तो जसमती सा मोटा दिमाग का था, वो बोला, वो खाण पीण का, बोला, रोटी तो खावांगे भाई, और कित जाएंगे मैं। वो घाघरी ली आकी थी, वो घाल रहा, बेला थाली या घाल रहा। न्यू खड़्या ओटसी में, वो गुलाब सिंह बोला, काका, बोला, हाँ, रोटी तो खागा तू, इसका ब्योंत दिखै तन्नै कुछ? बोला, ना, ब्योंत तो कोनी, फिर पलोथणे क्यां खुआवैगा तन्नै यू? सही है, तो इसनै कुछ दे। उसने एक मोहर दे दी। हाँ, कुछ लिया होगा। जसमत ने, जा भाई, न्यू कर, बनिया के अच्छा घी बूरा मीठा लिया, हाँ। और न्यू कह दे, न्यू कह, तीन चार आदमी आ रहे, उनके पलंग अर बिस्तरे पहुंचा दे। हाँ। इब झाड़ू के दे मोहर देख रहा था। हाँ। वो बेचारा देखता जाके एक पीसा दिया, अर न्यू कह, मीठा भी लिया और घी भी लिया और बिस्तरे भी आ जाएंगे। हाँ। जाकर बनिया के थैली धरी, डरदे डरदे ने बेचारे ने बोले, भाई, बनिया तो मोहर देख दी, बोले, भाई, झाड़ू का आज तो करम फिर रहा है, मोहर झाड़ू तो रकड़ा ठवासी मोहर। हाँ, तो कोई है रे? हाँ भाई, झाड़ू सुना। अक बोला जी, न्यू अर न्यू बात है, दो तीन मेहमान आ रहे हैं, अर बोला, खाण पीण का भी सारा सामान दे दे, अर बोला, तीन पलंग भी पहुंचा, डरदा डरदा कहू है। बनिया फिर न्यू बोला, न्यू कर झाड़ू, बाकी ऐसे फिर हो जाएगा, ये तो सामान भी पहुंचवा दूँ, मतलब ले जाएगा, बिस्तरे भी पहुंचवाऊंगा, पलंग भी पहुंचाऊंगा, हाँ। खाण पीण का थाली बर्तन सब कुछ पहुंचा दूंगा। हाँ। झाड़ू को जच गया कि भाई, यार, रुपये में तो करामात सै के, मैंने कहा, मैं तो बनिया न्यू कह, फिर हो जाए, बाकी और भी रह गया। और भी सब देगा। बा कह, फिर तो उसका पाँव हो गए। अब या जाटनी कड़े पो गई, ये सरकारी आदमी लग गए, वो उसने बामण के चल्या गया। बोला, पंडित जी, आ जाओ, मेरे मेहमान आ रहे, उनकी रोटी पो दे, बामण दो। बेचारा गरीब आदमी सब लात मारे, बामण नाट गया, न्यू बोला, भाई, तन्ने अपना से साहुरिया कड़े की टिकड़े खुआवैगा तू। वो पंडिताणी स्याणी देखा, झाड़ू के दिन फिर रहे हैं। नहीं ना तो अपनी ये पौण की कड़े जब वो आदमी ने बोले, चल झाड़ू, मैं आऊंगी। बोला, ठीक सै। फिर नाई कानी भी चल्या गया। ये वो नानी चली गई। इब उन्ने रोटी खाई ठाठ तै, थाली में छोड़े, मोहर छोड़ दे गेले, तीन मोहर नानी का हाथ लाग गई। अर वो पंडिताणी दे दी दक्षिणा। फिर तो नंदू नाई भी भाज्या उड़ा सुणते न्यू के बोले, न्यू अर न्यू बणी बात, अगले ये मालिश करने जाऊँ मैं भी, आदमी आ रहे हो तो सही। और आज तड़के फिर जब चालण लग गए, ले बस चालां भी झाड़ू। हाँ। अक चलो जी। गुलाब सिंह उसका भतीजा न्यू बोला, बोला, काका, बोले, चाल सारी रात इसके रह लिए, बेचारे का ऐसा काम तो कर दे, झाड़ू ने याद रखेंगे, झाड़ू का हम डटे दे। हाँ। बोले, न्यू करो, वो एक खच्चर की गूण काट दो 20 रुपया की। अरे। झाड़ू का काट दे पूरी, हो गया, बेट से झाड़ू जितना ऊंचा ढेर गया अभी, खच्चर की गूण का 10 रुपया का। और झाड़ू न्यू करिए, दरवाजा बणा, न्यू चौतरे दो आगे बीच में दरवाजा, न्यू बेट से पूरा गाढ़ खंभ। और हम जां दिल्ली। बादशाह गेल म्हारा समझौता होगा, न्यू अर न्यू म्हारा भाई मर रहा, हम सेनापति तो उसके साथ हैं। और काली लिए बछेरी, और आड़े के नंबरदार बुलावांगे हम। दादरी एरिया के, और उनकी गेल तन्ने भी आणा है। इब धन का घाटा था, इन्हें लाभ मिस्त्री गाड्या खंभ अर आच्छी काली बछेरी बेटी दरवाजे बणा करो, महीना दो महीना पाछे बुलाए, तो झाड़ू भी अपनी बछेरी खोल के गेल हो लिया। और नंबरदार बोले, बोले, भाई, तू क्या करेगा? बोला, भाई, थारा के भाड़ा लागे है? हाँ, सही। मैं भी जाऊंगा दिल्ली। उड़े दिल्ली चल्या गया तो उसने जसमत ने जोधपुरिया ने 12 गामा का आला न्यू बोला जी, सरकारी कोष में नहीं भरया जाएगा, झाड़ू का भरया जाएगा चौतरे पे। तो यू इनाम दे गए थे उसने, तो झाड़ू जी आई इतने उन 12 गामा की उगाही जो होया करती, तो झाड़ू का वो ले गया था। हाँ, और झाड़ू का भरी जाएगी। झाड़ू न्यू प्रसिद्ध हो गया। झाड़ू प्रसिद्ध हो गया। फिर आज भी दादरी में झाड़ू वाला चौक बज जाए तो यो टोटा ही रांद कटे नहीं, जब परमात्मा के रख इसके में काट दे। हाँ, जब सीधे कराई। या बात थी जी इसकी कहानी झाड़ू की। जी, तो साथियों, देख सकें हैं भाई, एक दादरी में झाड़ू वाला होया है, जो झाड़ू वाला चौक आज भी बज जाए। तो इस तरह वक्त की करामात का नहीं पता होता। हाँ, जाट के भाग बोड़े। इस टाइम किसका के किसका कोड बा, क्यों कर, किसमें का कर दे परमात्मा, वो बेर जरूर करौला का कर। किस्मत का। बस, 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 सही। और करम और किस्मत पता नहीं कोई बदल जाए, तो वीडियो ने शेयर करियो भाई। जय हिंद। घोड़ा का इंसान का।